सारा काम संगवा दिया, भैंस नुहा दी, गोबर पाथ दिया, बहू घर का कर लेगी। ठाणा नै खड्डे बणा दिए। ए माँ, के हो रहा है? माँ, आपे नै कर लियो और थम ही दुखी हो रहे। ए बेटी, हाड पां चाल्लै सैं, इतना कर ल्यूँ, बैठ के के करूँगी? फेर इतना तो काम भी कोनी अपणै। मैं रोटी बणा के आऊँ या ना थी भी? रोटी बणा आई? रोटी राटी तो बणा आई। अर वो छोरा खा गया राकेश? हाँ। ठीक सै, यो मना कर दिया तन्नै घर का कर लिया, इब नहा धो के अपणा आराम कर लिए। तो माँ, यो के घणा था, मैं आपे कर ल्यूँ, थम ही दुखी हो। बैठ जाओ इतणे, मैं रोटी घाल लूँगी थारै, चलो। बेटी, हाड पां चाल्लै नै, इतना काम करणा चाहिए। ए माँ, थम ही बैठ जाओ नै, मैं आपे कर लूँगी, थम इतनी चिंता ना करया करो नै। ठीक। और दाऊ सेवा करवाओ बैठ के नै। भैंस नै भी नुहा धुआ के सारा काम सुलटा दिया सै, मैं तो इब थोड़ा आराम करूँ सूं, थोड़ा बहुत रह रह्या, तू कर आ। मैं कर आऊँगी, बैठ जाओ। बता, माँ नै भी जके कोनी पड़ै, इतना तो काम भी कोनी नै। माँ का भी न्यू हो जा है, एकली दुखी पाओगी जाणी। हे भगवान, मेरी सासू बरगी है ना सासू, सब नै मिलणी चाहिए। सासू के, मन्नै तो माँ मिल रही है मेरी, इसी तो मेरी माँ भी परवाह कोनी करया करदी जितनी ये करै है। रोटी घाल दी माँ कै जाके नै। माँ। हाँ बेटी। रोटी घाल दूँ? बेटी, इब्बे कोनी खां, मैं थोड़े राम के नाम लेके ना, अर नहा धो के पाछै खांगी। तन्नै रुक्का मार दूँ, घाल दिए पाछै। ए माँ, राम के नाम भी ले लियो, देखिए कोड दिन चढ़ गया। आज भूख सी कोनी। के गुळाई करै माँ तेरे सागै? या गुळाई कोनी करती बेटा। अच्छा। या तो न्यू कह सै माँ रोटी खा ले, अर मेरा इब जी ना करदा, मैं जी करेगा जिब खा ल्यूँगी। एक बात तो भी माँ, थारो लाड प्यार तो बहुत है दोनों को ना। बेटा। सही तो नजर लगाओगे। मेरी बेटी सै इतनी अच्छी, मेरा एक भी कहे नै कोनी नाटै, अर मन्नै तो सुत्ती नै भी ना जगावै, आगै आगै काम करी जा सै अर कितनी सेवा करै सै। ए माँ, एकली बेटी बेटी कोनी, माँ भी घणी अच्छी है, जिद है बेटी। तन्नै मैं बताऊँ के? हाँ। मन्नै किमे भी कोनी चाहिए तेरे तै। ते काम भी ना करे, मन्नै रोटी भी ना घाल के दे, लेकिन तू माँ की सेवा नहीं करे जा। माँ थारी थारी कोनी, माँ मेरी भी सै। मेरे तै सब तै बड़ो धन है, मेरी माँ ही है। इसकी सेवा हो जाएगी ना, इस तै बड़ी किमे बात कोनी मेरे लिए। ए बेटा, घणी ए करै सै सेवा, सेवा में कोई कमी कोनी। माँ। हाँ बेटा। आज तनखा ले आया हूँ। अच्छा। ठीक है। ले बेटा, ठीक सै। तनख्वाह की तो जरूरत रही ए जा सै घर में, किमे राशन पाणी ले आऊँगी घर का, एक महीने का तो राशन ले आऊँगी। अर बेटा, ऊँ भी घर में कोई आप वो तेरी टेंशन है, म्हारी टेंशन कोनी, ठीक है? ठीक सै बेटा। हाँ, तन्नै टेंशन तो ठीक है, माँ नै न्यू समझाओ, टाइम से रोटी खा लिया करो। ना तू घाल दे रोटी, खा लेंगे। और? हाँ, तन्नै किमे मंगवाणा हो ना, तो माँ कन मंगवा ली। मन्नै कहण की जरूरत ए कोनी, टाइम पर सारी चीज आ जा है। जिद्द तो नहीं बोल माँ, है ना? तू भीतर जाके खा ले रोटी। चल ठीक है माँ। ठीक सै। हे भगवान, इसी सुख शांति अर प्रेम सबके घरां में दिए। देख कितनी समझदार सै मेरी बहू अर मेरा बेटा। जीवन ए सफल हो जाएगा मेरा तो। तनख्वाह आगी, आज दुकान पर तो जाके सामान ल्या दूंगी, किमे छोटी मोटी चीज बहू की ल्या दूंगी। या ले, बहू भी राजी, छोरा भी राजी। कर ले आराम। माँ। हाँ बेटी, आगी? हाँ माँ। और बेटी, ठीक ठाक सै तू? ठीक सूं माँ। अच्छा, और ले माँ, ये केले हैं। हाय, तेरे सासू ससुरे सारे ठीक ठाक सैं? ठीक ए सैं माँ। के बात बेटी, न्यू भूंडा मुंह क्यों कर रही है? ए माँ, के बताऊँ, वो तेरा जमाई है ना, ना तो किमे काम करता। अच्छा। ओहो, पूनम आ रही है। ठीक सै पूनम? हाँ। और ठीक ठाक है सब? ठीक सै भाई। एकली आई है के? हाँ, वो तेरा जीजा तो घर नहीं था। अच्छा। लिया और उसनै भी। आया कोनी भाभी वो। कोनी आया हो गयो? वैसे भी डरै इसतै वो। हाँ, देख ले पूनम। कोनी डरै? हाँ भाई, डरै तो है ही। माँ, मैं भी कहीं जाके आऊँ। आज उनको चाय बना दी पूनम नै। बनाऊँ हूँ। रोटी लिए माँ खा मैं, आज तू खा लिए, ठीक है? ठीक सै भाई। पूनम नै भी करवा दिए। जा बेटी। अब मैं आ जाऊँगा शाम ताईं। अच्छा। और बेटी, के बात, न्यू भूंडा मुंह क्यों कर रही है? माँ, के बताऊँ, मैं तो बहुत दुखी सूं। ना तो मेरा बटेऊ किमे काम करता, मेरी दारू पीवै है और मेरै मारण भी लग गया इब तो वो। मारण लग गया? हाय, के चाहवै सै वो इसा? के बताऊँ माँ, अर सासू ससुरे हैं, वे भी न्यू करे जा हैं किमे ल्याई कोनी, किमे ल्याई कोनी, मैं के करूँ माँ? हाय बेटी, ब्याह में घणा ए कसूता दिया था हमनै तो, इब ताईं कर्जा ना उतरया सै, उनका भरेगा के ना, कित तै देवां इब? एक छोरा कमाणिया सै मेरै, फेर घर के खर्चे म्हारै। अर माँ, मैं इब कोनी जाऊँ, कह दिए भाई भाभी नै भी, उरे रहूंगी मैं। हे बेटी, न्यू नी कह्या करै, सासरिया बिना पार ना पड़या करै। अर आड़ै भी कै दिन पार पड़ेगी तेरी, कै दिन राख ल्यूँगी तन्नै। बेटी तो अपणे ठौड़ ठिकाणा अच्छी हो सै। फिर माँ वे मन्ने जान तै मार देंगे, जिद मानेगी। जान तै क्यों मार देंगे बेटी, बटेऊ नै समझावांगे। बेटा, तू मन्ने बता, बात के सै? माँ, तेरा जमाई करदा तो हाथ कोनी किमे, अर मन्ने पीसे की जरूरत हो रही है। पीसे की जरूरत सै? हाँ बेटी, कितने की पीसे की जरूरत सै? माँ, 10,000 रुपये चाहिए मन्ने। 10,000? हाय बेटी, 10,000 रुपये तो सारी ए मेरे छोरे की तनख्वाह सै, तन्ने दे दूंगी तो हम के थारे कालजे खावांगे, हैं? न्यू कर, 1,500 रुपये ले जा, हैं? अर आड़े का भी काम चल जाएगा, तेरा आला भी गुरड़ा ले, अर उस बटेऊ नै समझा के किमे काम धंधा लगा, उसके माँ बाप किमे ना कहंदे के उसनै। ठीक सै तो माँ, ले दे दे किमे। ले, वा बहू देख लेगी ना, तो न्यू कह देगी, बेटी का घर दिखाओ सै, कल ही छोरा तनख्वाह ले आया था। सारी सोचणी पड़ै सै मन्ने तो, अर तेरा भी करड़ा काम हो रह्या सै। माँ, के गिणन लाग रही, सारे ही दे दे, जरूरत पड़ रही है मन्ने घणी। हाय बेटी, फिर आड़े कुकर गुजारा होगा, के कहूंगी छोरे नै? कर लिए माँ, देख लिए, भाई अपना आप ले आओगा किते। इन्ने लगो ले, बहू आण आली हो रही है चाले की, कह देगी, इन्ने छोरी नै दे सै। अर बेटी, देखे, न्यू पार ना पड़या करे सै, अपणे नूहां की कमाई तै पार पड़या करे, अपणा कमाओ और खाओ, अर समझाओ उस बेटी नै। ठीक सै माँ, समझाऊंगी, समझेगा तो। दूसरे के घरां तै के पार पड़या करे सै। पूनम। ठीक सै। ले चा। के बात होगी माँ? ना बेटी, किमे ना, जाण की कह सै या, इतनी ए बार खातर आई थी। क्यां तै आए हो, ये डट जाओ कोई दिन। सासू के आसंग कोनी। आसंग कोनी मेरी सासू की, अर फिर कौन करेगा? अच्छा। ठीक सै बेटी, मिल ली फिट ली, इतनी ए भतेरी सै, के करेगी आड़े? अपणा काम संभाल अर तेरे सासू ससुरा की सेवा करिए। ठीक सै माँ। के लाई पूनम? पूनम, चीज चाज ना लाई किमे? चीज लेण तू टाबर सै? कोई टाबर हो घर में जब ले आई जाया करे चीज। कोई बात ना बेटी, धर दे, ये किमे ल्याई सै खाण का वो। छोरियां की चीजां की बाट ना देख्या करे। ना, कोई बात कोनी माँ। ले, ले जा, पी ली मैंने भी। बेटी, भाभियां नै नू ना बोल्या करें, राजी राजी बोल्या करें सैं। आगी समझ में? ए माँ, तन्ने बेरा कोनी, इतनी अच्छी ना सै मेरी भाभी, जितनी तन्ने दिखा रही सै। ना ए, मेरी तो खूब सेवा करे सै, अर छोरा भी 5 रुपये भी ना राखे मेरे तै लको की। रहण दे, मैं आई थी ना पिछली बार, जिब अपणी माँ तै सिखाण लाग रही थी, अक मेरी सासू खराब सै, सब दिन काम करवावे है, रुपया कोनी देंदी हाथ में एक भी, तन्ने के बेरा? अच्छा ए। हाँ। ना ए, इसी माड़ी तो बात ना कहो। हाँ, मन्ने अपणी बेटी पे विश्वास कोनी, अपणी बहू पे विश्वास है। बेटी, मन्ने तो या कहे की कमी ना होण देंदी। वो तो दिखावा करे सै, अक वे दो किल्टे हैं मेरे नाम करवा देगी ना। तो अपणी माँ तो इतनी भूंडी भूंडी कहवै थी तेरे बारे में, न्यू बोली मेरी सासू रांड, काम कोनी करे, सब दिन मेरे पे काम करवावे है माँ, अर मैं तो नौकरानी बना राखी सूं, बहुत कुछ कहवै थी। बेटी, देखे, साची साची बता मन्ने, तू तो मेरी जामे उड़ी सै। अरे, या भी बेबे, इसा तो करदी कोनी, मन्ने तो लागदा तो कोनी, ले बाहर क्यां का कह दी होगी, अर तन्ने किमे बेरा होगा जिब्बे कह सै। माँ, मन्ने दाव मेरे कान तै सुनी फोन पे, ना मैं क्यां नै कहूँ अर तन्ने। चलो, देख। इसने खींच के ले दे माँ, इसने अच्छा सिखा दे सबक। ठीक सै, संभालूंगी। सारा तो काम करवाया कर इस पे। और इसने एक धेला ना दिया कर, कोई सामान ना ल्या के दिया कर इसने खाण पीण का। अच्छा, देखूंगी ले। बाकी तेरी मर्जी सै माँ, ये मैं चालूं सूं, मेरे भी बाट देखे सै। ठीक सै? हाँ, जा बेटी। ठीक सै तो माँ। संभाल। अर देखे, तेरे सासू ससुरा की दाऊं सेवा करिए, अर उस बटेऊ नै धंधा सर लगा किमे, हैं? ठीक सै माँ, मैं तो कर लूंगी। रोज रोज सारे कोन लगाए जा म्हारे पे। मैं तो कर लूंगी, तू तेरी बहू का ध्यान रखिए, ठीक सै? ठीक सै। ये बात भाण आली कोनी, या छोरी का सही है, मन्ने इसा लागे सै म्हारे सासू बहू हम या पाड़ती वाले करवाओगी। क्यों? मेरी बहू नै आज ताईं मेरे गेल कोई इसी हरकत करी ए ना सै। गौर करूंगी बात पर, न्यू मैं मेरी बहू नै दुखी ना करूं। इब रोटी खा ल्यूं सूं, बहू नै कई बार कह ली, अर मन्ने भूख सी लाग रही सै। साची कह पूनम, अपणे कोई टाबर है। मंजू, के करे? आ गए? हाँ। उरै आओ, मन्ने थारे तै बात करणी किमे। चल, आज बात करनी, आ जा तो। हाँ, के बात थी? न्यू कूं थी। हाँ। पूनम आई थी ना, मैं पूनम नै, मैं न्यू बोली, मखा किमे ल्याए कोनी खाण नै। पूनम फट दे ही न्यू बोली, किस खातर ल्याऊं, अपणा के कोई बाळक सै? कि भाई बाळक खातर ल्याऊं। मैं न्यू कहूं थी, दिखी कै दिन हो गए, मन्नै कड़े दिखा बढ़ा ले ना, अपणा भी बाळक हो जा। कोई बात कोनी, न्यू कह दी होगी, तू के दिल पे ले रही है या बात? दिल पे लेण की बात कोनी, आप ही नै कड़वी लागै, लेकिन साच्ची है या बात। तो माँ किमे कोनी कही के? माँ तो किमे कोनी कही ना। तो माँ भी समझदार है अपणे घर में, दिल पे कोनी लेगी ये बात। कह दी होगी, न्यू मुंह म्हं लिकड़ गई उसके। मन्नै ठीक कोनी लागी ना, मन्नै किते दिखा ल्याओ, माँ नै कह दो। चल तू कासण मांज ले, अब माँ कन आ जा, उड़ै मैं चालूं, अब माँ तै बात करांगा। किन्नै माँ, रोटी राटी खा ली के? हाँ, रोटी खाण लाग रही थी। चल ठीक सै, तू आ जा, माँ तै करांगा बात। चल। टेंशन ना ले। चल। खाली बैठी थोड़ी बार राम का नाम ले लूं सूं। मेरी अलमारी में हीरा धर्या अनमोल, मेरी अलमारी में हीरा धर्या अनमोल, धरे धरे काजर लागै सै, धरे धरे काजर लागै सै, कोई तो ले लो मोल, मेरी ये अलमारी में माँ। हीरा धर्या अनमोल। हाँ बेटा। ले राम का नाम बैठी और बैठी। बेटा, भगवान का नाम बिना के सै? एक बात है, भजन सीखे बाद में यो काम तो सही है, टाइम पास तो करना ना। ए बेटा, मालिक का सुमरण तो करणा चाहिए, हैं? बढ़िया है माँ। मुक्ति हो जाएगी। राम का नाम ले, सेवा करवा। बेटी, तन्नै क्यूकर उदास उदास मुंह कर राख्या सै, हैं? के बात? किमे दुख सै मेरे लाडो कै आज? दुख है माँ। के दुख है बेटा? मेरी आत्मा दुख है आज बहुत। तू किसी बात करै सै, के बोलै सै? माँ, जो पूनम कह के गई ना, वा गलत कोनी कह के गई। इसी के कह दी माँ उन्नै? बेटा। उसने तो जो कही है ना, ठीक कही है, गलत कोनी कही। ए बावली मैं कोनी मानूं उसने गलत कही है। माँ, मन्नै किते दिखा बढ़ा ले। ए बेटी बावली, परमात्मा का प्रसाद सै, जिब यो देण लागै ना प्रसाद, तो इतना प्रसाद दे दे सै, अक छक ज्यां खा के लोग। अर जिब यो प्रसाद ना देवै ना, इसकी मर्जी ना हो, थोड़ा बहुत टाइम भी लाग जा करै, इसी माड़ी बात ना करै। अर बेटा, ठीक। पूनम तो घणी लाड प्यार में पली होड़ी सै ना, उसका थोबड़ा ऊपरान हो रहा सै, वो टींगरी नै बोलण का कोनी बेरा, उसकी गिला ना मानै बेटा, मन्नै कदे कही हो अच्छी बात? कोनी मानूं माँ, लेकिन कै दिन हो गए देख, खुद नै हमनै भी शर्म आण लागी। ताम ही तो कोनी कहो नै, ताम ही तो न्यू कोनी कहो अक नै बाळक दुखी पावैंगे, सुण के ना आत्मा दुखी पावैगी। हाँ बेटा। कोई यह बात मैं कहूँ, उन कह दी होगी, के दिल पर ले इस बात नै या। बेटा, मन्नै जाम राखी सै, मन्नै बेरा सै, वा छोरी सै थोड़ी सी मुंह ठडी और दिमाग की। अर देख, जिब्बे तो भगवान नै इसे कर्म लिख दिए, आगे के भुगतण लाग रही सै। वा सदा की इसी है। वा बड़े बड़े बोल कदे तो बोलै सै। अर तेरा यो बहम सै ना मेरी लाडो, मैं दिखा ल्याऊंगी मेरी बेटी नै। ठीक सै माँ, ताम ही कोनी चाहो बैठे बैठे पोता पोती नै खिलाओ? ए बेटा, जोड़ लिए होंगे, जोड़ लिए। मैं रोज भगवान नै प्रार्थना करूँ सूं अर मैं आप संभाल लूंगी। तू इसी इसी चिंता ना करया कर। तू उदास हो जाएगी तो मेरा जी कुकर लागेगा घर में? ना माँ, उदास कोनी। एक काम, चाय की घूंट बना ले, कोई बात कोनी। जा बना ले। जा, कोई दिक्कत ना मानै, टेंशन ना ले। ठीक सै। बावली बेटी सै। और उसका भी के बुरा मानना है, उसकी खराब माटी आगे कर राखी रे भगवान नै। ए माँ, एक बात बताऊं के? हाँ बेटा। देख, जी तो बळण नै लाग ज्या। बेटा, देख, मुंह पै कह दे ना, जिब तो आत्मा बळ्या ए करै सै, हैं? और उसनै इतना लखण सै, मेरे आगे कह लेंदी, बहू आगे कहणी जरूरी थी? ए माँ, एक बात बताऊं के? ठीक सै वा कहगी, नहीं तो मैं इसनै कोनी कही कर दी या मन्नै कोनी कही कर दी, लेकिन आत्मा तो डोलण की बळै है। कोई ना बेटा, जा, चा पी ले, मैं आप संभाल लूंगी, बैठी सूं थारे ऊपर। जा, ठीक सै, कोई तमनै क्यां की चिंता कोनी। तड़के सोच ले किमे, चालांगा डॉक्टर डॉक्टर कै, हैं? ठीक सै, दिखा लिया। वो बूझ लिए नवीन नै, लुगाई पतोहिया नै, के बतावै। अरे बेटा, मैं आप कर लूंगी सारे काम, ना चिंता करो। हे परमात्मा, हे मेरे सच्चे बादशाह, तेरै क्यां की कमी सै? मैं किस किस नै जवाब द्यूं? अर इब तो मेरी बहू भी या बात दिमाग पर लेण लागी। मन्नै मेरी बहू का इतना सहारा सै। अर ये गली में लुगाई लिकड़ने ना दे। आए, थारी बहू नै किमे सै? मैं तो बता बता के हार गई। तो हे परमात्मा, सुण ले मेरी भी। मैं भी राजी हो के सब नै ये कह द्यूं। और तो और, ये कड़वे बोल खुद मेरी जाम्योड़ी बोलगी। मेरी बेटी कै दिल पै चोट लाग गई। मैं नहीं चाहती मेरी बेटी मेरे आगे आंख्यां में पाणी ल्यावै। तू सुण ले परमात्मा, तेरै क्यां का घाटा सै? एक पोता पोती किमे तो दे दे, मैं भी गोदी में लेके खिलाऊं, मैं भी लाड कर ल्यूं। मेरा भी घणा ए जी करे सै, मेरा टाइम पास हो जाए। एक खिलौने की मन्ने बहुत जरूरत सै मालिक, तू कद सुनेगा? मैं तेरा रोज सुमरण करूँ सूं, के तेरे एक भी कोन जांदा? मेरी एक आधी अर्जी तो पहुँचदी होगी। हे परमात्मा, बस जल्दी सी मेरी बहू की गोद भर दे। मेरी बहू की आत्मा दुखती मेरे तै देखी नहीं जांदी। हे मेरे सच्चे बादशाह, हे मेरे मालिक, तेरे क्या की कमी है? भर भर मुट्ठे प्रसाद बांटे सै, एक मुट्ठी मन्ने भी दे दे, मेरे घर में भी खुशी ला दे। तू भी पिछली बार तेरा गांव गई थी, तो थोड़े से रुपये लेके आई है तू। और राकेश कने दो दो किल्ले रहे, भैंस रही, सारा काम है, दूध दाध भी बेचा हुआ है, घणे मतलब पैसे ठीक ठाक हैं। और गांव घूम जाया फिर एक बार। पागल हो गया आप। पिछली बार गई थी जब भी माँ नू करण लाग रही थी, मेरे पर रुपये कोनी, 10,000 रुपये तो सारे कमावै मेरा भाई, कितने के ल्याऊं? माँ पिछली बार एक झीक कै नै दिए थे रुपये। कोई ना, माँ ने फिर बुला ले, माँ फिर भी मान जाएगी। के कहूँ मैं रोज रोज? कह दे माँ तै, और लास्ट में दो किल्ले हैं, एक किल्ला भी नाम करवा ले अपने। पागल हो गए, किल्ले क्यूकर नाम कर देंगे? कोई नाम ना करन, और मैं भी ना ल्यूं। किल्ले के तो उइयां दे देंगे, नहीं थाना तहसील होगी जद आ जाएंगे। किल्ला तो एक आओगा तेरे हिस्से में, और उनके फिर बरतनिया भी कुण है? राकेश के फिर ना औलाद हो और ना हो, के जरूरी है होएगी? बात तो ठीक है, औलाद तो कोनी उसके, मन्ने लागदा भी कोनी वा मकोड़ा जामेगी। चलो करूँगी मैं माँ तै बात, पर नू बात कोनी बणे, ये घी टेढ़ी उंगली करके निकालना पड़ेगा। कोई ना, टेढ़ी करके निकाल ले, उड़े तो किमे आ जा, वो ही बढ़िया है। ठीक सै, मैं माँ धोरै जाऊँगी और फफंडर करूँगी कि माँ वो मेरे मारे सै, और इबकी बार तो मैं रो के पूरे फंड कर दूँगी। हाँ, पूरे फंड कर दिए, और उत्ते जो भी मिले वो ले आइए, उत छोड़ण में कोई भी फायदा ना है। अरे कोना छोड़ूं मैं, फिर तू भी किमे काम धंधा करेगा कि नहीं? मैं भी कर लूँगा। ठीक सै, तो जाऊँगी मैं माँ धोरै। ठीक सै, तो मैं कर ल्यूँ काम, तू भी कर ले इतने। ठीक सै। बात तो यो भी ठीक सै, उनका तो बालक चिड़क होणा नहीं, और माँ मेरी करेगी के किल्ला का? इब घर जाके इसे फंड कर दूंगी कि मेरी माँ भी किल्ला नाम करवाण को मजबूर हो जाएगी। हे परमात्मा, तन्ने सुथरी सुणगी। शुरू में ही दवाई लागी मेरी बहू का तो, मेरे भी घर में चिराग आओगा, खिला खिला के राजी हो जाएगी। हे मालिक। माँ। हाँ बेटी, के बात है? तू आवै जी बेटे सुए बांध दिया हो सै, के बात है? हैं? तेरा जमाई घणा बीमार हो रहा माँ, उसकी कति आसंग कोनी, घणा सीरियस हो रहा है, मन्ने किमे पीसा की जरूरत है। हाँ बेटी, आड़े के बैंक लाग रहा सै, और सीरियस हो रहा सै तो उसका माँ बाप रहे, आप करेंगे इलाज, और पीसे आप तो होंगे किते। माँ, तेरे धोरै उम्मीद लेके आई हूँ, तू नू बोलेगी के? बेटी, उम्मीद तो जिब लेके आया करें, घणी मोटी कमाई हो। इब तेरा भाई या 10,000 रुपया की तनख्वाह ल्यावै सै, गेरड़ी भर तेरे ती दे दिया, हम दुख पा रहे सां इब, हैं? और फिर देख, एक खुशखबरी सुनाऊं तने, तेरी भाभी का बालक होगा। सही में माँ? हाँ। ले, या तो खुशी की बात है माँ, पर तेरा जमाई भी तो बीमार हो रहा है, उसका कानी कोन देखे के तू? बेटी, तेरे सासू ससुरिया ने कह, आप दिखाओगे, मेरा घर मैं संभाल रही सूं, वो आपका संभालेंगे। एक खुशखबरी और सुन, तेरी भाभी का बालक होगा। सच्ची माँ? हाँ, तन तो नेग मिलेगा। ठीक सै माँ, बढ़िया, या तो खुशी की बात है। फिर माँ म्हारे कानी भी देख ले, वो एक किल्ला है, वो नाम करवा दे माँ म्हारे। हाँ, किल्ला नाम करवा दूं? आगे मेरा पोता पोती होगा, उनका किमे ना छोड़ के मरूं, ये गाल देंगे मन्ने मरी मरी ने भी, हैं? फिर माँ तू के चाहवै, मैं विधवा हो जाऊं के? इतना बीमार हो रहा है तेरा जमाई, जमा सीरियस पड़ा है। मेरी बात सुन, कोई माँ कोन चाहवै विधवा हो जाए बेटी। और देखे, या पहले भी समझाई थी, अपना घरा कमाओ और खाओ, ब्याह दी थी दी, और किल्ला नाम कोन करवाऊं बेबे जम्मा भी। मेरा तो आगे पोता पोती होगा, उसका करूंगी किमे परवरिश। ठीक सै माँ, मैं तो तेरे धोरै उम्मीद लेके आई थी। ना लेके आया कर ये उम्मीद, न्यू घर ना बस्या करें हैं। बेटा का घर तो थोथा करूं, तन्ने मैं पालूं, या कोई अच्छी बात सै के? तेरे घर तो पाले पाटेंगे, तेरी भाभी धोरै चा पानी पी ले जा। ठीक सै माँ, तो मेरी भी सुन ले, वो एक किल्ला जो मेरा नाम आवै है ना, वो लेके जाऊंगी। राजी सलाह दे देगी तो ठीक, ना केस करके ले लूंगी अपना। तै किम्मे कर ले, किल्ला भोड़ कोन दूं। आगी समझ में? तू बेटी होई, ये तेरे भाई कान कोन देखदी? भाण तो भाइया खातर बेरा ना के के कर दे सै, और तेरे हापा धापी लाग रही सै। फिर तम मेरे कानी देखो हो, अक मेरी बाहण, वो देखा है के मेरे कानी, अक मेरी बाहण ने किमे दे दूं, और मैं वो एक किल्ला तो लेकर रहूंगी माँ। तेरा ए भोभा भरूं सूं, ब्याही सूं उस दिन की, ब्याही सूं उस दिन की। छोरा कमावै सै, तेरे तई देवी हूँ धक्का की। मेरी बहू ने कोई मन की चीज ना दुआई सै, अर तन्ने मिले ना आड़ै किम्मे भी, इब मैं तन्ने जाण गी, तू तो मन्ने भलो भलो की सारा ढूंढ लूट गी। ए, तेरी बात सुणन ना मेरा टेम कोनी, मैं तो बहू ने संभालूं सूं इसा ही ढंग से, अर उड़ै प्लाट में जा रही सै गोसे गासे ल्याण ने। ले सर, मुंह न ठा के तीसरे दिन आ जा सै, भाई का घर दिखा ही कोनी, इसी इसी भी बाण सै। के करूं, या माँ तो मेरी चाल ने भी समझ गई, और या बूढ़ली किम्मे कोन देवे और ना धमकी तै डरी। इस माँ पे टूम तो घणी है, मैं देखूं कड़े सी धर राखी है इसने, इसमें देखूं के है। ये री टूम तो। ले इब नू कर पूनम, बाज ले, ना देण दे किल्ला, टूम तो मैं ले गई। माँ, जाऊँ हूँ मैं, तेरा जमाई भी घणा बीमार हो रहा है। हाँ बेबे, जा। पूनम। और थारा कमाओ और खाओ, आगी समझ में? पूनम, इसी बरसात में जाओगे? डट के चलाए जाइयो, देखिए। कोई ना भाभी, माँ ठीक सै तो मैं जाऊँ हूँ। आए, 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 तू इतनी गिर गई, हैं? पकड़िए, ते जमा ए गिर गई के? तेरै शर्म सै के ना? ये टूम क्यांतर ले जा चोर की? तो के करती? तू तो किमे देंदी कोनी। मन्ने सोची ये ले जाऊं। इस घर तै बाहर लेकर जा, मुड़ के इस देहली का बारणा ना देख लिए, है सत्यानाशण। लेकर उठ जा। माँ, डट जा एक बार। बता। हो सकै इनकी भी कोई मजबूरी हुई होगी, जिदे काढ़ी है टूम। बेटी। नहीं क्यों काढ़ रे? बेटी, ये चोरी कर ले और मैं तेरा नाम लगाऊं, हो गया था घर का नाश, हैं? या तो अपना घर का नाश करण आई थी। सत्यानाशण। के इसी के मजबूरी होगी जो तन्ने टूम काढ़ण पर मजबूर होगी? किमे कोनी, लालच मारी सै, कोई कोनी मरदा इनका। माँ, एक बारी डट जाओ, थम शांत हो जाओ। मन्ने इसी बेटी की जरूरत कोनी बेटी, ना दिखाओ हम। एक बारी माँ शांत हो जाओ, एक बारी बताण दो, के बेरा के मजबूरी हो इस तरह। बता पूनम, के बात सै? बस भाभी, या ए बात थी। वो मन्ने टॉर्चर करै था रोज, अपणा घर तै यो ल्या, वो ल्या। इस मारी गलती होगी माँ मेरे पे। तेरै कित्ते गोली कोनी मारा था, तेरा जी लोभ में था, अक भाई का तो उजाड़ द्यूं, और आज तो तू म्हारा घर का नाश ए करण आ गई थी। माँ, गलती होगी मेरे पे, माफ कर दे। मेरे तो तेरे ना जचा रै, तू टूम लेगी, मैं तो बहू का इल्जाम लगाऊं रै। हो गया था म्हारा घर का नाश, और इस घर में पां ना टेक दिए, लिकड़ जा उरे तै। ना माँ, अपणे एक के तो बेटी है, बता। मेरे तो एक के ननद सै, नू किस तरह काढ़ो थम? दुष्टनी, देख ले, ये हो सै भाभी। भाभी, मन्ने माफ कर दे। कोई बात कोनी पूनम, अर थारी भी तो मजबूरी थी। माँ, गलती इनकी कोनी, वो उड़े टॉर्चर करा है ना, जिदे आके मजबूर करा है थमने। टॉर्चर करण तै भैंस बरगी कोनी पली पावै, ये बहानेबाजी बनावै सै। चल, बड़ जा भीतर ने। कोई बात कोनी माँ, कोई बात ना, कोई बात ना पूनम। इसी ले जा ना भीतर। आजा, आजा माँ। घणा खराब सै ना, बेटियां पै भरोसा नहीं करना चाहिए। घर का सुख देखी ना, एकाधी एकाधी बेटी भी इसी चिंडाली हो जा सै। देख, आज मेरे घर का नाश कर देंदी। मैं तो बहू पर शक करूं और बेटी पे क्या न करूं थी, हैं? और मेरी बहू इतनी अच्छी, जिसने मेरे घर का सुख कोन देखेगा बेटी पे। इसी बेटी तो भगवान किसे ने भी ना दिए, निरभाग बेटी। अर भाई, राम राम सारया ने हमारी टीम की तरफ से। कति खट्टी मीठी लाइक सब्सक्राइब का लोटा मारा करो। और इस नाटक के माध्यम से हमने ये समझाने की कोशिश करी है भाई, घणे घर इसे सैं जिनका माँ बाप की दया नहीं होती बेटियां के, अगला घर दिखण लाग गया है। लेकिन या नहीं करनी चाहिए। बेटी माँ की, भाई भावज की और भाई पीर सासरे की, दोनों चीजां की इज्जत हो है। दोनों घरां ने बांध के रखो, प्रेम रखो दोनों घरां में। आपा धापी नहीं, भाई कानी भी देखो, सासू ससुरा कानी भी देखो, और कंधे से कंधा मिला के ससुराल में कमाओ, उन नूहां की कमाई तै बरकत होगी। भाइयां के झूठ झूठ खाण तै और मेरे जिसी गलती कोई ना करियो भाई, अपने भाई भाभी का घर बसाओ। जय हरियाणवी।